राम राम सा, जय श्री कृष्णा, हर हर महादेव। दोस्तों, आज इण वीडियो रे मां एक और बहुत ही सुंदर बात करोला, राजा रो न्याय। पुराणे समय रे मां जका राजा होता, बे न्याय कीकर करता और न्याय करण खातर बे हमेशा अलग-अलग तरीका अपनाता। कदेई बे चालाकी दिखाता, तो कदेई बे समझदारी दिखाता और कदेई बे डराता धमकाता और कई तरीके हूं बे न्याय करता और आखिर बिण चीज रो बे फैसलो कर देता। तो आज एड़ी कोई बात करोला कि एक मंदिर में चोरी हो जावे और चोर रो पतो कोनी चले और राजा बिण चोर ने कीकर पकड़े। तो एड़ी कोई बात करोला, इण वास्ते इण बात ने पूरी जरूर सुणजो। और अगर थाने बात बढ़िया लागे तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और पेज माथे देखो तो पेज ने फॉलो कर दियो। नमस्कार दोस्तों, मैं हूं चैनाराम, आप सभी रो घणो घणो खासकर मारवाड़ी में स्वागत है। दोस्तों, पुराणे समय री बात है कि कोई नगर रे मां एक राजा रहता। राजा बड़ा ही न्यायप्रिय राजा हा, समझदार राजा हा और दूर दूर तक बोरे न्यायप्रिय बे फैलूड़ा हा, चमकूड़ा हा के फलोणे नगर रो राजा बड़ो ही समझदार है और न्यायप्रिय राजा है। गांव रा नगर रा लोग है, बे भी राजा ने बड़ो ही आदर देता। बिणी नगर रे मां एक प्राचीन समय रो पुराणो एक मंदिर हो। मंदिर रे मां सोने चांदी री मूर्तियों ही, हीरा जवाहर था, यानी कि वो जको मंदिर हो, वो एक तरह हूं खजानो हो। और बिण मंदिर ने धरोहर मंदिर भी कहता, क्योंकि बिण राज्य री बा धरोहर ही, खजानो हो। और बी में जितनी भी मूर्तियों ही, बे सोने चांदी री मूर्तियों ही। बिण मंदिर री पूजा एक पुजारी किया करतो। पुजारी रो परिवार हो, बिण मंदिर री देखभाल करतो। और प्राचीन समय हूं, पुराणे समय हूं बड़ा बुजुर्ग बीरे जका पीढ़ी दर पीढ़ी हा, बे पूजा करता आवे हा, अन वो पुजारी भी बिणी लाइन में वो बिण मंदिर री पूजा करतो और बिणो परिवार बिण मंदिर री देख रेख किया करतो। एक बार री बात है कि नगर रे मां, बिण राज्य रे मां हड़कंप मच गयो, हाको मच गयो के मंदिर रे मां जकी सोने चांदी री मूर्तियों ही, हीरो जवाहर तो हो, खजानो हो, वो चोरी हो गयो, मंदिर लूटीज गयो। आखिर चोर कुण है? जद बात आ राज्य में फैली, नगर में फैली, तो इण चीज रो पतो करने री कोशिश करी, जांच करी, लेकिन कोई सुराग को मिल्यो नी कि आखिर चोर कुण है, इण मंदिर रो खजानो किण चोरी की। बात है राजा तक पहुंची। राजा ने कह्यो, रे भाई, आपणो जको राज्य रो प्राचीन मंदिर है, धरोहर है, बी में चोरी होगी है, अरे खजानो लूटीज गयो है, आखिर चोर रो पतो कोनी चल्यो। राजा साहब इण पुजारी ने बुलायो। पुजारी ने कह्यो, रे भाई, थे है जको बिण मंदिर री पूजा करो हो, देख रेख करो, तो बिण मंदिर रो खजानो गयो कटे? थाऊं छोनो थोड़ी। और अड़ने की है के जका गांव वाला हा, तो गांव वाला भी बिण पुजारी रे खिलाफ हो गया। गांव वाला के, अरे चोर पुजारी नी है तो और है कुण? क्योंकि बिण मंदिर री पूजा पुजारी करे, बिण मंदिर री देख रेख इण पुजारी रा घर रा करे, तो पुजारी तो बिण मंदिर रो सबूं नजदीक है। है दूजो तो बटे कोई चोर अगर जावे तो पुजारी ने ध्यान पड़ जावे। है आ तो ध्यान ही कोनी कि चोर है कुण, तो खजानो तो इण पुजारी ही चोरी करी। चोर पुजारी है। राजा साहब कह्यो, भाई पुजारी, थने थारी सफाई में कईं कहणो है? अर वो पुजारी बड़ो ही चिंतित हो गयो, रोवण लाग गयो कि राजा साहब, अरे म्हारा दादा परदादा इण मंदिर री सेवा करे है, इण धरोहर री रक्षा करे है, हेन बोरी पीढ़ी माथे, बोरी लाइन में मैं पूजा करूं। अरे म्हने भी काफी टाइम हो गयो, लेकिन आज तक म्हारे मन में एक सोने री मोहर उठाणे री हिम्मत नी, तो मैं बिण मंदिर में चोरी कीकर कर सकूं? अरे म्हारे मन में तो एड़ो कदी भाव ही कोनी आई। अरे मैं तो ईमानदार हूं, म्हारो परिवार बिण मंदिर री पूरी ईमानदारी हूं देख रेख करे। लेकिन सारा का सारा गांव वाळा बिण पुजारी रे खिलाफ हो गया। अब पुजारी रे कने कोई भी निर्दोषता साबित करणे रो प्रमाण नी, सबूत नी कि आखिर वो आपने निर्दोष साबित कीकर करे, क्योंकि गांव वाळा भी बिणे खिलाफ हो गया कि ओ पुजारी चोर है, क्योंकि पुजारी हेंगूं नजदीक इण मंदिर रे है। लेकिन हमें अरने राजा साहब भी ओ फैसलो ले कीकर, क्योंकि अगर गांव वाळों रे कहणे राजा साहब फैसलो ले ले कि ओ पुजारी चोर है, इने कारागृह में डाल दो। अगर वो पुजारी चोर नी है, चोर कोई और है, तो बिण पुजारी हाथे अन्याय हो जावे। राजा बड़ा ही समझदार हा। राजा साहब कह्यो, रे भाई, इयो तो ध्यान पड़े कोनी के सब बिण मंदिर में हालो और बिण मंदिर में जाओ, है वो मंदिर है अपणे आप फैसलो कर दे के चोर कुण है, बिण मंदिर रो खजानो किण चोरी की हो। राजा साहब आपरे एक सबूं विश्वसनीय जको मंत्री हो, जके माथे राजा साहब भरोसो किया करता और वो मंत्री राजा साहब रे हर काम में हाथ बटातो। कोई भी अगर फैसलो लेणो होतो तो वो जको मंत्री है राजा साहब ने उपाय बतातो, राजा साहब बिण माथे विचार करता है, फैसलो सुणाता। राजा साहब बिण मंत्री ने कह्यो, भाई मंत्री, गांव वाळों ने पूरों ने ले परा बिण मंदिर में हालो। एन पुजारी ने कह्यो, भाई, ओपे हालो बिण मंदिर में। मंदिर में जाओ, एन मंदिर अपणे आप बता दे कि आखिर चोर कुण है। हमें राजा साहब और वो जको मंत्री है और गांव वाळा है जका बिण मंदिर में जा पहुंचे। मंदिर में राजा साहब गया, लोगों ने कह्यो, भाई, अगर किणी चोरी की है तो बता दो, माफ कर दें। लेकिन गांव वाळा कोई नी बतावे, कोई बोले ही कोनी। और वे तो कहे पुजारी चोर है, क्योंकि पुजारी सब नजदीक है। लेकिन पुजारी के, मैं चोर नी हूं, मैं चोरी नी करी, अरे मैं तो ईमानदार हूं और ईमानदारी हूं पूजा करूं। अब राजा साहब एक तरकीब लगाई। राजा साहब मंदिर में गया, थोड़ी देर बठे खड़ा रिया और पाछा आया। पाछा आन राजा साहब कह्यो, रे देखो, अगर थे हापी बता दो जणो बढ़िया है, लेकिन नी बतायो तो थोने बड़ी सजा मिलेला, जिंदगी भर कारावास मिलेला। एन आज हूं एक म्हारो राज उजागर करूं। म्हारो राज ओ है के ओ जको मंदिर है, राज्य री धरोहर है, राज्य रो खजानो है। इण वास्ते मैं आज तक एक बात छुपान राखी, लुकान राखी के म्हारा दो सैनिक, सबूं विश्वसनीय सैनिक, ईमानदार सैनिक है, जिण माथे हूं पूरो भरोसो करूं। बे सैनिक इणी पहरेदारी करे हमेशा, क्योंकि ओ जको मंदिर है, राजा री धरोहर है और इणी रक्षा करणी राजा रो धर्म है। इण वास्ते मैं आज तक आ बात लुकान राखी के इण मंदिर री पहरेदारी म्हारा दो सैनिक करे और जके दिन चोरी हुई मंदिर में, बिण दिन भी बे दो सैनिक है जका इण जगह तैनात हा और पहरेदारी करे है। जकों ने ध्यान है कि आखिर मंदिर रो जको खजानो है, चोरी किण कियो, चोर कुण है, तो बाने पूछो तो पतो चाल जाए। है अगर थे हापी बता देओ तो बढ़िया है। हमें अरनू कोई बोल्यो को। अब थोड़ी देर हूं राजा साहब की है के दो सैनिकों ने लेन आए। सैनिकों ने लान कह्यो, रे भाई, फलोण दिन इण मंदिर में चोरी हुई है और थे अठे पहरेदारी दे हा, तो थोने तो ध्यान है कि आखिर चोर कुण है और गांव वाळा, राज्य रा जिता भी लोग है, सब अठे मौजूद है, मैं भी मौजूद हूं और दरबार रा जका लोग है, मंत्री संत्री बे भी अठे मौजूद है। तो इयो करो के एक एक कर परोन चेक करो के बिण दिन इण खजाने ने चोरी किण कियो, चोर कुण? हमें धीरे धीरे बे जका दो सैनिक है, बे गांव वाळों ने देखण लागा है। ज्यों ज्यों अठीनूं गांव वाळों ने देखे, ज्यों ज्यों राजा रो जको खास मंत्री हो, बिने मुंडे रे माथे पसीनो आवण लागो है, शरीर में पसीनो आवण लागो है, मुंडो रातो पड़ गयो, बड़ो ही हैरान हो। हमें अठीने ज्यों ज्यों बे सैनिक चेक करे, ज्यों ज्यों अठीने बो परेशान होवे। राजा साहब कह्यो, रे भाई, हाल तक बेगो है, अन अगर थे हापी खुद री गलती कबूल कर लेओ, तो बिने सजा को मिले नी, अन अगर ओ सैनिकों पकड़ लियो, तो जिंदगी भर कारावास में सड़नो पड़ी। हमें अठीनूं जको बो मंत्री है, जको राजा रो खास मंत्री हो, बो चिंतित हुयो। बिण देखियो रे, अगर राजा साहब ने ध्यान पड़ गयो के मैं चोर हूं, तो जिंदगी भर कारावास में सड़नो पड़ी, मंत्री रो पद जातो रही। अन राजा साहब तो के अगर मैं गलती कबूल कर ली, चोर गलती कबूल कर ली, तो बिने माफ कर देई। तो बो मंत्री हो जको बिऊं रहीजो कोनी, कह नी के चोर रा पग काचा होवे, अन झूठ ज्यादा देर तक टिके कोनी। हमें अठीनूं ज्यों ज्यों बे जका सैनिक है चेक करता करता आवे हा, अठीनूं बो जको मंत्री है बो हैरान होतो जावे हो, चिंतित होतो जावे हो। अब बिऊं रहीजो कोनी। बो राजा साहब रे पगे पड़ गयो कि राजा साहब, मने माफ कर दो कि इण मंदिर में चोरी मैं करी, कि इण वास्ते कि मने कुण पकड़ी, क्योंकि मैं राजा साहब रो खास मंत्री हो और राजा साहब म्हारे माथे पूरो पूरो भरोसो करे। अन अगर मंदिर में चोरी कर लेऊं तो मने चोर थोड़ी के, अन म्हारो ठा कीकर पड़ी, लेकिन मने माफ कर दो कि मैं थोरो दोषी हूं, इण धरोहर रे हाथे छेड़खानी करी, इण धरोहर ने चुराई। अरे मैं खजानो चुरायो, फलोणी जगह मैं खजानो लुकायो है, अन हूं पाछो दिखाड़ दे। हमें राजा साहब कह्यो, भाई, गलती मोनी ठीक है, लेकिन गलती तो गलती है, सजा तो मिली। अन राजा साहब की है के बिण मंत्री ने कारावास में डाल दियो। लेकिन दोस्तों, बात अठे आ ही के राजा साहब जका दो सैनिक लेन आया, बे सैनिक कोई पहरेदारी नी करता, लेकिन राजा साहब एक आइडियो लगायो, दिमाग लगायो कि आखिर चोर ने पकड़ों कीकर, क्योंकि राजा साहब रे कने कोई सबूत कोनी हा, क्योंकि पहला रे समय रे मों कोई कैमरा हैमरा तो हा कोनी, है ने, लोग पहरेदारी देता, तो राजा साहब एक आइडियो लाया, एक दिमाग लगायो कि अगर इयो तरकीब लगाऊं तो हो सके तो चोर सामे आई रो। अन चोर तो ध्यान ही हो कि आपणे नगर रो, आपणे राज्य रो ही तो है कोई। इण वास्ते सारा का सारा लोग बठे भेळा हुयोड़ा हा। अन राजा साहब की है कि जद आ योजना बणाई तो बो जको चोर है राजा साहब रे चुंगल में फंस गयो। तो इण तरीके हूं राजा साहब चोर ने पकड़ियो है, अन पाछो जको बो खजानो है पाछो बिण मंदिर में रख दियो। अन अठीने पुजारी है जको निर्दोष साबित हो गयो। इण तरीके हूं राजा साहब न्याय कियो। दोस्तों, आ बात थोने केड़ी कीकर लागी, बढ़िया लागी होवे तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और पेज ने फॉलो कर दियो। राम राम।